जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, मैं आ गे हूँ एक नवा ब्लॉग के साथ। त आज हमन जात हन अपन दीदी के घर अउ साथ में बुआ के घर, भागवत के कार्यक्रम हवे वहाँ। तो हमन ह अभी लास्ट हे, कल लास्ट हे वहाँ के, तो हमन आज जात हवन वहाँ भागवत के लिए। तो अभी पहले जाबो दीदी के घर, ओकर बाद जाबो हमन ह अपन बुआ के घर। त संगवारी हो, सब झन रेडी हो चुके हैं, आप मन ला दिखा देत हव। ए दे, ए रेडी होके खड़े हो गए हे, अउ मम्मी मोर रेडी हो गए हे। ए दे, स्कार्फ वगैरह बांधत हे। अब ये खावत हे खाना। तो फिर हमन ह अभी थोड़ा देर में निकलबो, हमन के बैग भी पैक हो चुके हैं, देख सकते हो आप मन ह। तो फिर चलो चलथन, आप मन ला भी लेके चलथन अपन बुआ के घर और दीदी के घर। बहुत दिन बाद अपन दीदी के घर जात हो। मोर दीदी हमेशा बुलाथे मोला, लेकिन मैं जाओं नहीं, लेकिन आज जात हो अपन दीदी के घर। तो चलो संगवारी हो, आगे देखो आप मन वीडियो में बने रहो। रेडी हो चुके हे, मुंह कान ला बांधत हवे, काबर एकदम ज्यादा धूप हवे। ए दे देख सकथे, भारी अपन मुंह लुकोथे, कोन जनी का देखी संगवारी मन ह, कुछ कर लेही। त ए दे बहन, वो दे चल माँ बेग ला धर, चलो। अउ देख सकथो, मैं भी स्कार्फ कर डाल के रेडी हो चुके हो। बैग हवे, चलो चलथन। अब बैग ला उठा के देरी हवे, चलो। ये दे, हमन जात हन, पापा हमन ला बस स्टेशन छोड़े बर जात हवे, ऑटो निकलत हवे। ये दे देख सकथो, ये लइका ल धरे हवे, लेकिन लइका धरे असन नहीं दिखत हवे। ये दे, चलो चलथन। त संगवारी हो, हमन बैठ चुके रहे हन बस, हमन सब अलग-अलग सीट में बैठे रहे हन, काबर में ओकर बाद के वीडियो फिर शूट नहीं कर पाहन, तो सीधा बस में बैठे ओकर वीडियो शूट करे हन। तो आप मन सब देखो और आगे बने रहो कंटिन्यू। हमन उतर चुके हैं, लेकिन हमन गलत जगह उतर चुके हैं। यहाँ 30 किलोमीटर हवे सिमगा, हमन बहुत गलत जगह उतर गए हैं। तो अभी जीजा गाड़ी भेजत हवे, अब देख सकते हो सब रस्ते में उतर गए, हमन तो ज्यादा ही गलत जगह उतर गए, तैसे लागत हवे। चलो वेट करथन, अब जीजा आवत हे। ये हमर बुतरू देख सकते हो। हाय बोल दे बेटा। जल्दी हाय बोल। देखो कैसे उतरी है इधर। हमन बस स्टेशन, गलत बस स्टेशन में उतर, मतलब गांव में उतर गए हमन। ये अभी हमन ला लगत हे प्यास, तो हमन गन्ना जूस बनवात हन और हमन बैठे हे वो दे बनवात हन हमन, ये मम्मी बनवात हे हमन बर। देख सकते हो आप मन। हमन ला मिल चुके हे गन्ना जूस। अबे देखो कैसे पियत हे नोनी मन। बाबू ह। हाँ। फिर आगे मम्मी लेवत हे अंगूर, वो दे देख सकते हो। मम्मी भी पियत हे। चलो पीथन, ओकर बाद मिलथन आप मन से। तो आप मन देख सकते हो, हमन गाड़ी आ चुके हवे, ये देखो, सब बैठे हे। देख सकते हो। अरे हो, हमन आ चुके हैं अपन दीदी के घर। देख सकते हो, मनखे मन बैठे हवे, हमर बाबू खेलत हे। कितना मस्ती करत हे, बहुत देर हो गए खेलने नहीं मिलत रहिस तो मिलिस चला खेले बर। फ्रेश व्रेश होके हमन घर जाबो। अब हमन जात हन अपन बुआ के घर। हो चुके हैं सब झन रेडी, निकलत हवे। अब हमन जाबो बुआ के घर। देख सकथो पुतरू के नरियल घलो, नरियल पेड़ हे दे, कोन नरियल खाना खा सकथो, देवपुरी संपर्क करू। ये सब रेडी हो गए, रेडी हो चुकी है। और मोर भाटो, एला तो आप मन ह देखो मोर ब्लॉग में। मोर मम्मी, सब झन निकलत होते देख सकते हो आप मन। अब हमन जात हन अब। तो चलो संगवारी हो, बने रहा और देखो अपन आगे वीडियो। तो हमन निकल चुके हवन, देख सकते हो। ये दे, तो भाटो गाड़ी चलात हवे। हमन जात हन अपन बुआ के घर। निकल चुके रोड, हमन दिखा तो बैठ निकल गए। पहुंच चुके हवन अपन बुआ के घर। ये दे मोर बुआ के घर हवे, ओई तरफ होथे भागवत महापुराण। ये दे देख सकथो आप मन, सब झन पहुंच चुके हे। काबर ते मोला चक्कर चक्कर लगत हवे, देख सकथो सब झन जीजा छोड़े रहे रिहिस हमन ला। तो चलो संगवारी हो, अंदर चलथन, फिर मिलथन सब झन से। संगवारी हो, देखो मोर बुआ मन ला और दीदी बुआ, आप मन देख सकथो। मिलो आप मन हा। और भागवत हा अभी शायद थोड़ा वीरान हो चुके हे कुछ देर के लिए, देख सकथो सब। चढ़ात बढ़ात हे, हमन चढ़ा लेन। बातचीत चलत हे मन के। तो मैं भागवत के वीडियो भी नहीं डाल पात हूँ, काबर मैं हा बाबू ला सुलाए बर चले गे रहे हवं, तो बाबू नहीं रहिस हे, मतलब सो गे रहिस हे, वहाँ पर बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे। तो फिर मैं हा रूम में आ गे रहे हवं, तो मैं हा भागवत वाला वीडियो नहीं बना पाए हूँ। फिर अगर अभी बनात हूँ तो फिर मैं डाल दूँ ओला। तो चलो संगवारी हो, अभी हमन जात हन घूमे बर, हमर एकदम मस्त मस्त लागत हवे। तो घूमे बर निकलत हवन। अशोकानंद दास जी महाराज श्रीमुख कथा श्रवण चिंताय यथाशक्ति। हमन आ चुके हन घूम के और अभी जात हन पप्पा को के वहाँ। तो चलो आप मतलब बैक कैमरा दिखा दूँ। पूजा होत हे। शर्कराखण्डभक्ष्याणि दधिक्षीरघृतानि च आहर्वं पक्वभोज्यं च नैवेद्यं च प्रतिगृहीताम्। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम मोर आज के ब्लॉग यहीं तक रहिस हे। त आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। मोर चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।